मैं का कहत रहेंव, हमन पांच छह समुंदर खरीद लेथन, अउ वो समुंदर बर खरीद लेथन एक ठो पानी जहाज, अउ वो पानी जहाज में हमन बिछाबो खटिया, अउ उहमे करबो हमन meeting. Love you baby, you are my heartbeat. अरे ये का बोल दिस इंग्लिश में? अब फेर रोला जमाय ल पड़ही एकर मन कर इंग्लिश में। English is a very simple language. I will teach you, bleach you, freeze you. ते तो एकदम इंग्लिश बोलत हस। एक्सक्यूज मी, ये एड्रेस कहाँ है? Go to right, come to left, left to right, U turn. भाई के इंग्लिश तो देख, रोला हे भाई के। प्यार दे बर आए रहिस इनकार होगे जी। प्यारी समझ गई। रहिस इनकार होगे जी। टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी। टूरी आइसक्रीम खा झरना साहू, कतना अच्छा नाम हे तोर। मोला ना बिना दाढ़ी वाले लड़का मन ना एकदम मस्त लगथे। ए मेछा भी हट जातिस त अउ अच्छा दिखतिस। कालिच्चे बात करे चालू करे हन हमन हा, ज्यादा हुकुम मत झाड़, चल। जे लड़का मन टी शर्ट पहनथे ना, स्टाइलिश में रथे ना, वो लड़का मन मोला एक नंबर दिखथे। मैं मालूम का किधर से आता। तहू पूरा पागल हे। You are very beautiful. मारे ना सजन बेली जान। हेलो, कहाँ हस? अरे मैं गांव जात रहूं यार, घर के काम से। जल्दी आन, मोला तोला कुछ दिखाना, इमरजेंसी हे। का होगे? ये लाल कलर अच्छा दिखत कि गुलाबी कलर अच्छा दिखत? एकरे कारण बुला हस? जल्दी बता ना, मोला पार्टी में जाना हे। ए टूरी ह तोला पूरा कुकुर समझ ले हे अउ पूरा तोला पागल कर दे हे। आज ते अपन दिल के बात बोल दे, अउ सब राज खोल दे अपन दिल के। जी धाक ले करथे ने यार। तोर बिन मैं अइसे हूँ जइसे नाड़े बिना पजामा, गांजा बिना गंजहा। ते मोला बिल्कुल अमलेश नागेश के वीडियो जइसे लगथस। मन करथे देखते जाओ, देखते जाओ। शकल देखे हस अपन, अउ इंग्लिश देखे हस अपन, जेब में 10 रुपया नहीं रहा, अउ चलेस मोर बॉयफ्रेंड बने बर। दूसर लड़का मन ला देख, अपन जीएफ मन ला गोवा घुमा लेथे, मनाली घुमा लेथे, अउ ते हा ए गार्डन, ओ गार्डन। जो मोर बीएफ रही ना, वो एकदम अमीर रही। चल छोड़ यार। याद रखबे, एक दिन मोरो दिन आही। का राजा, ते तो पूरा रईस आदमी हो गे हस रे। माल वाल कब पटात हस? वो सब धंधा ला छोड़ दों, जेकर अंजाम गलत रहिसे। अब कुछ दिन ना अच्छा काम में बिताहूँ अउ ठंडा में ही नया माल पटाहूँ। भगवान के दुआ से आज मोर कर पांच ट्रक, एक पिकअप अउ पांच ट्रैक्टर हे, पांच। आज तो पता करके ही रहूं कि मोर बीएफ कहाँ काम करथे। अरे ते, ई हरे तोर औकात? अतना साल में उखाड़े का हस ते? वही अनपढ़ गंवार, अउ चले रेस मोर बीएफ बने बर, गरीब। साहब, आज कौन सा कार निकालना है? ते एकर गर्लफ्रेंड, ये तोर बॉयफ्रेंड। अरे, अपन बुलेट में घूमे के ही मजा कुछ अलग हे। मोरो दिल हा धड़के तोरे नाम से। अरे, वो तो एक्स भाभी असन लगत हे बे। वो तो रील बनात हे। रील बनात हे? लगथे लौंडा बेरोजगार हे। बेरोजगार हे, तहिला लगा दे ना हमर कार वाला कंपनी में, जो कार ले हो ना तिला चलाही। हाँ। जाए कर से डन कर बात करके। हाँ। इही हरे तोर पसंद? मोर ड्राइवर हे मोर, मोर कार चलाथे कार। देखेस का उखाड़ डरेंव मैं अतना साल में? हाँ, ना ते दिल से ब्यूटीफुल, ना ते मन से क्यूट। देख मोर तरक्की, पूरा दुनिया होगे म्यूट। निकल लाडली। चलो भाई, हेलीकॉप्टर निकालो। साइड हट, धोखेबाज लड़की। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला वीडियो कैसे लगिस, कमेंट में बताओ। ये वीडियो एकदम जल्दी जल्दी में बने हे। आशा करत हूँ आप मन ला अच्छा लगिस होही। एक लाइक, कमेंट, शेयर कर दू। जय जोहार। जय जोहार, जय जोहार।